स्टूडेंट हो, कल मैं बतात रहेंव अलंकार के प्रकार। आज हमन गोठियाबो, I mean चर्चा करबो शैलेश अलंकार के बारे में। शैलेश नहीं सर, श्लेष अलंकार। चुप बे! प्रोफेसर मैं आंव कि ते हरस रे? बैठ। वाह रे गोबर चोता। ते बता तो चंदा, ये शैलेश अलंकार ला कैसे समझाबे तेला? सर, जैसे काहीं चीज ह काहीं चीज ले चिपक जाथे। हाँ। उही ला कहिथे श्लेष अलंकार। हाँ, वेरी गुड, वेरी गुड। चुप रहो। बहुत हंसी आथे, बदतमीज हो। राकेश, तैं बता, श्लेष अलंकार ला कैसे समझाबे? जैसे हो कागज ह आपके पेंट म चिपक गे ना, इही ल श्लेष अलंकार कहिथे। कोन करे हे? कोन करे हे अइसन बदतमीजी? सूरज, बता, कोन करे हे सब? मोला का पता सर, मैं कभू अइसे कर सकथों का? मोला का पता? राकेश, ते बता। मैं नहीं जानों सर, सबके बैग अउ डेस्क ला चेक करव, जेकर बैग अउ डेस्क म फेविकॉल निकलही, उही करे होही सर। ठीक हे, ठीक हे। छेटकू चमेली, तुमन सबके बैग अउ डेस्क ला चेक करव। चलो। सर, हैं? चोर मिल गे सर। कोन हे रे? राकेश के बैग म फेविकॉल हे सर। अच्छा, ये राकेश के बदमाशी हे। हाँ। तोर शिकायत मैं प्रिंसिपल से करहूँ। नॉनसेंस। का बस्सात रे? अरे सटकू, ओकर पाछू म माछी काबर झूमत हे रे? प्रिंसिपल के डांट के डर के मारे चिरक मारे। का बोले रे? छोड़ ना, ये डहर ला देख। चुप रहो बे।